जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आज मकर तिहार हे, त मकर संक्रांति के हार्दिक शुभकामनाएं। त संगवारी हो, घर के तो बहुत याद आथे, बचपनों के बहुत याद आथे कदेवा। अउ मैं बहुत दिन ला पंजाब म हाँ, 10 साल ले ऊपरे छोड़िस होही कदेवा। त चला संगवारी हो, घर म रहत रहेन ना, घर म रे, त पिकनिक उकनिक जान दे मकर ओकर बर, मकर संक्रांति के। त बढ़िया लागे संगवारी हो, सब संगी साथी के साथ मकर तिहार बर जावन ना, त बढ़िया लागे कदेवा। अभी वो दिन ह याद आथे, अउ कभू काल कोई फोन कर देथे, त बहुत वो पल ह याद आथे संगवारी हो। त ठीक है संगवारी हो, त ब्लॉग में बने रहा। कहाँ कहाँ पिकनिक जाथा तो मोला बताहा संगवारी हो कमेंट करके मोला। अउ कति कति गांव से मोर वीडियो ल देखत हा, कहाँ कहाँ देखत हा तेला कमेंट करके मोला बताहा। ठीक है संगवारी हो, चलत हन फेर। तो संगवारी हो, मोर साइकिल अभी पंचर हे, त अभी जात हन दुकान बनवाए बर। कल हवा भरा के चलवाए रहे साइकिल ला, काय करिहा। तो संगवारी हो, अभी भी हवा ल भर के आगे हवा कंपनी के आए बर। देख सकत हवा, जात हवा कदेवा। संझा में बनवाहा हे एला पंचर कदेवा, अभी नहीं बनवाए सके, टाइम में भीड़ रहिस ना ओकरा। तो संगवारी मन, अभी आगे हम बुता ला, अभी अब खाना खाबो, हाथ गोड़ धो रहे, अब खाना खाबो का। संगवारी हो, मकर के देखा हमन लाडू खात हन, मकर तिहार के। त कहाँ कहाँ गे रहा संगवारी हो, पिकनिक मनाए या कहूँ ती घूमे, तेला बताहा कमेंट करके, ठीक है ना। घर म तो बचपन में बहुत हमन मन जात रहे संगवारी हो, पिकनिक सिकनिक जावन मकर ओकर बर। हमन बचपन में बहुत मस्ती करत रहे संगवारी हो, त मस्ती में अब याद आथे कदेवा वो पल हा, तो पल हा तो वापस आए नहीं। बढ़िया लागत हे संगवारी हो। पिकनिक सिकनिक जात रहे हमन, 10-15 झिन रहत हन। पिकनिक जावन, तो कतको झिन तो बाजा भी लेके जाथे। था संगवारी हो, कतका धुआं धुआं भर दिस हे ये पगली हा। रही धुआं भर दे हे, पूरा कमरा ल खोल दे हन, देख सकत हा। रही ठंडा हवा चलत हे बाहर म, आज धुंधरा करही लेकिन। चल संगवारी हो, मिलथन नया वीडियो में फिर से। Good night.